West Karbi Anglong Kheroni adung Hejong Hajogafar along Sixth Schedule alongle Bihar pen kevang Bihari atum longle kenang pu pen Dimasa atum abiri kachingpai bom ahut chipuchot chipuchot amat longle ahemphu asopi aphan achutum chom amat kivung pon ahem pen tovar pi-an kepon aputhak social media along chethang plup an pinlo. Bangso aputhak Phre niphai 24 arni Karbi Dimasa atum chingrum pen kenamvek a-Bihari ahem ahokpet alamthe kachiniji aphan chingvai chingsai pon. तो आप कौन सा गांव से आए आप? आप बोलिए। हाँ? आपका पिताजी का पिताजी का पिताजी यहाँ में जन्म लिया था नहीं क्या? आप बोलिए। फिर भी यहाँ खेती करने दिया, दुकान करने दिया, लड़का लोग पढ़ाई किया होगा, तो एटलीस्ट जो लोग ने आपको जगह दिया उसको इज्जत दीजिए। जिस लोग ने आप लोग को बैठा है उसको इज्जत दीजिए। क्या इज्जत दीजिए? चुप। इज्जत दिया तो मुख बंद करो, मुख बंद करो, मुख बंद करो, मुख बंद करो। बहुत हो गया। आप लोग को छठ पूजा चाहिए, छठ पूजा में डिमासा का जबरदस्ती करके उस दिन में भी ऐसा करा, वो डिमासा माटी है, लेकिन आप लोग को छठ पूजा चाहिए वैसा करा। आप लोग को तो करने दे रहा है ना, छठ पूजा भी करने दे रहा है। हाँ, बिहार में हम लोग को बुसु डिमा हम लोग को करने देगा आप लोग को जमीन में? आप लोग ने एक गांव देगा हम लोग को? क्या बात करता है? आप लोग को तकलीफ हुआ बोल के इसलिए आज यहाँ में आप लोगों ने आया है। आप लोग कौन सा साल में आया वो बताइए। 300 साल पहले आप आया था क्या? 400 साल पहले आपका लोग आया था क्या? रहने दिया है, खेती करने दिया है, बिजनेस करने दिया है, माथा में चढ़ के नाचेगा क्या? इसलिए इतना मुंह मत करो, इतना जवाब मत दो। आप लोग गूगल करो, कॉन्स्टिट्यूशन देखो, सिक्स्थ शेड्यूल क्या है, अगर पढ़ाई किया है तो। Bangso Holitsong Rongphar kaningje pon abangke inglong ahavar along konatne inglong aso aphan keche kebi aso atumsi areng ahu kepapho pu abangke komantu neta chechak un-e. Non ladak abang setame longle alam pen ajok inut a-Dimasapi aphan achutum chomsi kachethur pon pu abangke chechak un-e pusi Litsong Rongphar pen ningje pon. বহুত সহ্য কৰিলোঁ, বহুত দেখিছোঁ, বহুতখিনি আমি তেনেকুৱা ভুগিবলগীয়া হৈছোঁ। কিন্তু এটা কথা স্পষ্ট ক'ব বিচাৰিছোঁ যে কোনোবা ট্ৰাইবেলক, কোনোবা জনগোষ্ঠীক, ডিমাচা হওক বা কাৰ্বি হওক বা গাৰো হওক বা তিৱাই হওক বা কোনোবা যদি অনা অসমীয়া বহিৰাগত লোকসকলে টাচ কৰে, ব্যৱহাৰ যদি তেনে যিটো আমি দেখিছোঁ যে কোনোবা ডিমাচা ছোৱালীক ইয়াত আমি স্থানতে আমি উপস্থিত আছোঁ বৰ্তমান, চুলি ধৰি পেলাই যিটো চোঁচৰাই লৈ গৈছে, তেনেধৰণৰ কোনো এজন ডিমাচা, কাৰ্বি, কোনো জনগোষ্ঠীক, কোনো এটা সম্প্ৰদায়ক তেনেকৈ টাচ কৰা, তেনেকৈ ব্যৱহাৰ কৰা, তেনেকুৱা মাৰপিট কৰা, সেইটো কেতিয়াও আমি সহ্য নকৰোঁ। বহুতখিনি সহ্য কৰিছোঁ, বহুতখিনি বহিছোঁ, বহুতখিনি আমি নিজক এটা পৰ্যায়লৈকে কিবা ৰাখিছোঁ, কিন্তু এতিয়া এইখিনি সময়ত আমি কেতিয়াও সেই বস্তুখিনি আমি সহ্য নকৰোঁ। 2 নম্বৰ কথাটো হৈছে, এতিয়া যিটো ঘটনা ঘটিছে, সেইখিনি ঘটনা ঘটাটো মাটিৰ কাৰণে, মাটিৰ লেনদেনৰ কাৰণে। সেইকাৰণে আৰু এটা কথা মই আমি এইটো পৰ্যায়লৈকে স্পষ্ট ক'ব বিচাৰিছোঁ, যিসকলে মাটি বিক্ৰী কৰিছে, মাটি বিক্ৰী কৰা লোকসকলেও চুৰ কৰিছে, মাটি কিনাসকলে চুৰ কৰিছে, আৰু যিসকল মণ্ডল আছে, SK আছে, এই আৰু তেওঁলোকে গোটেইখিনি চুৰি কামটো কৰি আছে। আৰু সেইটো আমি, আৰু আমি আৰু এটা কথা আমি আলোচনা কৰিছোঁ যে কোনো এটা পৰিয়ালে, কোনো এটা সম্প্ৰদায়ে, ডিমাচা হওক বা কাৰ্বি হওক, কোনোবা যদি হয়, কাৰ্বি আংলং চুকে কোণে যিমান, চুকে কোণে যিমানখিনি আছে, কোনোবা যদি তেনেকৈ অবৈধভাৱে যদি মাটি বিক্ৰী কৰে, কোনোবা যদি নন ট্ৰাইবেলক যদি বহিৰাগতক যদি মাটি দখল কৰে, প্ৰথম আমি সেইখিনি ঘৰত গৈ পেলাই তাতে আমি হাংগা কৰিম। যিটো ঘটনা ঘটিছে, এটা পৰিয়াল, ইয়াত ডিমাচা সম্প্ৰদায়ৰ এটা পৰিয়াল, তাত মাটিৰ কথাটো লৈ পেলাই, মাটিৰ কাৰণে অকণমান লাগিছে, সেইখিনি লাগাতহে আমাৰ ভণ্টিক চুলি ধৰি পেলাই যিটো গোটেই ৰাস্তাত চোঁচৰাই লৈ নিছিলে, সেইটো লৈ পেলাই আমি দেখাত আমি নিজক মানে ৰখাব নোৱাৰিলোঁ, আমি সহ্য কৰিব নোৱাৰি পেলাই তেখেত দানিয়েল লাংথাচা ডাঙৰীয়া আৰু আমি গোটেইখিনি কণ্টেক্টত থকাৰ কাৰণে আমি গোটেইখিনি ইয়াত এইখিনি স্থানলৈকে আহিছোঁ। আৰু আমি যিটো তেওঁলোকে লেনদেন, টকাৰ লেনদেন যিটো কৰিছে, লেনদেন তেওঁলোকে কৰিব, মানে তেওঁলোকে যিটো লেনদেন কৰিছে, যিটো টকাৰ তেওঁলোকে ট্ৰানজেকশ্যন কৰিছে, সেই টকাটো যিমানে নহওক কিয় সেইখিনি টকা তেওঁলোকে ঘূৰাই দিব। আৰু যিটো মাটি তেওঁলোকে লোৱা বুলি তেওঁলোকে কৈছিলে, সেইখিনি মাটি পৰিয়ালে আকৌ উভতাই মানে পোৱা হ'ব। আৰু সেইটো লৈ পেলাই আৰু গোটেই কাৰ্বি আংলঙত যিমানখিনি আছে, এতিয়া ডিমাচাই হওক, গাৰৈ হওক বা তিৱাই হওক, যিমানখিনি জনগোষ্ঠী আছে, গোটেইখিনি আমি এক হোৱা সময় আহিছে। আৰু যিকোনো সময়ত নহওক কিয়, কোনোবা কাৰ্বিক টাচ কৰা, কোনোবা ডিমাচাক টাচ কৰা, কোনোবা গাৰোক টাচ কৰা, যিয়ে নহওক, আমি সদায় এটা সময়ত আমি তেনেকুৱা মানে পৰ্যায় অহাৰ লগে লগে আমি সকলো আমি এক হৈ পেলাই আমি মাত মাতিব লাগিব সেইটো। Bangso ahut longle ahemphu vek atumsi labangso alongle chelongthu pen aphrang ateng chelongthupo pusi lamthe cheparai pon. Labangso along kachetongdun Dima Hasao Autonomous Council abarim MAC Daniel Langthasa kaningje pon abangke methang adim along inglong aso aphan konatne pen kevang atum arideng areng ahu kesodun nang puke non ephongvet kalilo. aphong aphong thekpon longbomlo. Lasi ke AC kecho atum abang aron re pen longle patta keche kebi aso aphan kipi abangke ingtonvek nangpo puta Langthasa pen ningje ponthu. ये हम लोगों को अभी मालूम हुआ है और वो बोलना चाहता है कि six schedule का एरिया में एक ट्राइबल एक नॉन ट्राइबल को जमीन नहीं बेच सकता है। तो इसमें दोनों पार्टी का भूल हुआ कि ट्राइबल ने भी जमीन बेचा और नॉन ट्राइबल ने वो खरीदने के लिए कोशिश की, लेकिन वो जो फैमिली है उसमें भी जो पिताजी है वो बहुत गरीब है। तो इसलिए हमारा ट्राइबल के साथ यही होता है कि मतलब गरीबी के कारण हम लोग धीरे धीरे अपना जमीन को बेच देता है और यहाँ में भी ऐसे ही केस हुआ। लेकिन घर का सब फैमिली मेंबर्स ये बात को नहीं चाहता है और स्पेशली उसका जो बेटी है वो भी चाहता है कि अपना जमीन को सुरक्षित रखने के लिए, इसलिए उसने सोचा कि नहीं, ये अपने पैसा लिया जमीन बेचने के लिए, लेकिन लगने से हम लोग को ये पैसा को वापस कर देगा, लेकिन अपना जमीन को हम लोग रखेगा बोल के। तो इसलिए उसमें अनबन होके झगड़ा हो गया। लेकिन आज का दिन में ऐसा हमारा अपना बहन का साथ में ऐसा टॉर्चर होता है, ये हम लोग कभी भी नहीं मानेगा। हम लोग indigenous sons and daughter of this soil है। अगर हम लोग अपना जमीन को रक्षा नहीं कर सकेगा तो हमारा ये सिक्स शेड्यूल का अंदर में होने का कुछ भी मतलब नहीं है। लेकिन इसमें बहुत सारा भूल है। नंबर बात है कि आप लोग, ये पहली बार ऐसा हुआ, ऐसा नहीं है। ऐसा जमीन का लेन देन, बेचने वाला, ये बहुत इलीगली बहुत सालों से हो रहा है। और यहाँ बहुत लोग, इलीगल इमिग्रेंट्स लोग आ रहा है, वो लोग हर रोज, एवरी डे वो लोग का पॉपुलेशन बढ़ा रहा है। किसी का यहाँ में पीआरसी नहीं होके भी वो लोग बनाने लग रहा है, वोटर लिस्ट में वो लोग का नाम लिख रहा है। इसलिए आज के दिन में क्या हो गया, खैरोनी जगह में आज यहाँ में डिमासा, कार्बी और दूसरा जो ट्राइबल लोग हैं वो लोग माइनॉरिटी हो गया है। और आज के दिन में यहाँ में बाहर से आने वाला लोग का पॉपुलेशन बढ़ गया है और यहाँ में वो लोग आज के दिन में मेजोरिटी होके इसलिए six schedule area में कॉन्टेस्ट भी करके इलेक्शन जीत भी जाता है। इसलिए आज हमारे साथ में ऐसा अत्याचार हो रहा है। इसलिए दोनों पार्टी को भी मिलके हम लोग ने ये समझाया कि ये जो एग्रीमेंट किया है, ये एग्रीमेंट को अभी हम लोग खत्म करेगा। ये लैंड का जो एग्रीमेंट वो लोग के बीच में हुआ था, ये लोग भी वापस करने के लिए रेडी है, डिमासा फैमिली, और जो वो बिहारी फैमिली है, वो लोग भी हमारे साथ बातचीत करके अभी मान गया, वो लोग भी अभी ये एग्रीमेंट को खत्म कर देगा बोलते। लेकिन आज के दिन में हम ये मैसेज देना चाहता है कि हम लोग को, ट्राइबल लोग को यूनाइट होना है। अगर हमारा दूसरा और स्टेट नहीं है, यहाँ में आज के दिन में बिहार से आ रहा है, यूपी से आ रहा है लोग, बांग्लादेश से आ रहा है, नेपाल से आ रहा है, म्यांमार से, कहाँ कहाँ से आ रहा है, लेकिन कार्बी लोग को क्या दूसरा एक स्टेट है क्या? नहीं है। डिमासा लोग का क्या अलग स्टेट है क्या? नहीं है। और खाली कार्बी और डिमासा नहीं, जितना भी यहाँ में अलग अलग जनजाति है, गारो बोलो, दूसरा बोलो, क्या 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 बोलो, मार बोलो, कुकी बोलो, दूसरा ट्राइबल से छोटा छोटा पॉपुलेशन करके हम लोग कहाँ जाएगा कल? तो इसलिए हम लोग को यूनाइट होना है। अपना बीच में हम लोग झगड़ा करने से नहीं होगा। हम लोग अपना बीच में झगड़ा करता है, लेकिन दूसरा लोग आके हम लोग को मार पीट के ऐसे करके कर देता है और हम लोग कुछ नहीं कर सकता। इसलिए आज हम लोग ने सपोर्ट देने के लिए डिमा हासाओ से यहाँ में आया और हम रिक्वेस्ट करता है, सबको भी विनती करता है कि आप लोग सब यूनाइट हो और सिक्स शेड्यूल को हम लोग प्रोटेक्ट करो। आज हम लोग मार खाने लग रहा है। आप लोग ये इमीडिएटली ये illegal land transfer और लैंड सेलिंग जो हो रहा है, इसको बंद करना है और डॉक्यूमेंट चेक करना है कि कौन यहाँ का लीगल रहने वाला है और कौन इलीगल है, और वो लोग को सबको ये मैसेज स्ट्रांगली यहाँ से हम देना चाहता है। News report, KTV News.